नरी गर्मी पड़ै सै। तमन्ना ए। हाँ माँ। के करण लाग रही सै? बस किमे ना, रोटी टुक का काम कर्यो है। अच्छा, के सब्जी बणाई सै रे? भिंडी की बणाई है, घाल के ल्या दूँ? ए, डट जा इब्बे, इतनी गर्मी पड़ै, मेरा तो जमा जी लिकड़न हो रहा है। जी तो बस माँ पूछे ही मन्ना, वो नींबू पाणी बणा के दे दूँ, फेर जी घबरा रहा है तू। हाँ, ठीक है सै, के करूँ, घेर में ज्यान का तोड़ंगा खिंड्या पड़्या था। ये डांगर काट काट के गोबर नू खिंडा दे इस खुरां गेल। फेर रोज की आंधी चालै है, इब्बे करना जरूरी था? हाँ ए, आंधी चालण का के सै, भूंडा कोनी लागै उड़ै? भूंडा तो लाग गई सी, आधा घंटा जाके देख लिए बाद में, फेर उसा ही मिलेगा माँ, कोई फायदा कोनी नू झाड़ू पोछा करण का। हाँ, फेर न्यू सोचां हां, यो काम कदे बणे ही कोनी, हैं? आंदे जांदे न्यू और कह देंगे, सासू बहू हैं दो घर में, फेर भी डांगरां की ठाण देख ले किसी हो री सै। ठीक सै, लेकर आए तो अच्छी बात सै। अच्छी बात तो सै बेटी, फेर न्यू कहूं थी, घेर में चाल पड़्या कर, दोनों जणी घेर का कर आवां, फेर आके घर का कर ल्यां। हाँ माँ, बात तो कहवै तू सही है। अर मैं नू कहूँ थी, रेखा नै बुला ल्यां के, कई दिन हो गया। रेखा नै? हाँ। बेबे, तेरा जी करै सै तो बुला ले, मैं तो न्यू कोनी कही, न्यू कह देगी, माँ तो बेटी का घणा हेज करै सै, हैं? याद तो मेरे भी घणी आवै सै छोरी की। ये तो माँ, तू मन में क्यों रख्या करे या बात, बुला लिया कर, मैं के नाटूं सूं, मन्नै क्यों भूंडी लागेगी? हाँ ए, तू रही बुलाण आली, मेरे तै घणी तो सोच तन्नै रही जा है, मैं तो कहूँ ही कोनी। आज ए फोन कर दूंगी, के तो आज आ जाएगी कि ना काल आ जाएगी फिर। अच्छा। मेरा जी कोनी लाग रही, याद आ रही है उसकी घणी। चलो ठीक सै, our new कहूं थी खेत में भी बाड़ी चोखी हो रही है, उसकी भी खोदी करणी है। तू रोटी बणगी तो मेरे घाल ल्याइए, पहले तो नींबू पाणी प्या दे थोड़ा सा, फिर मैं खेत में भी चली जाऊंगी। इब के करेगी खेत में जाके? दोपहरा हो रहा है, सांझ की जाइए, इब जाणा हो तो। ए थोड़ा सा जोटा मार आवांगे। के जोटा माँ, दोपहर में कोनी जाया जा, सांझ की चालांगे बस। मैं ल्याऊं सूं नींबू पाणी बणा के, जाओ बैठ जाओ। दूनी और गर्मी हो जाएगी, 11-12 बजे तक तो घाम खुल रहा इतना। हम बना रहे, 8 बजे निकलता है, देख क्यूकर खड़्या सै। घाम तो सवेरे बड़ा उठा सब जिद्दे लिकड़्या हो सै, न्यू के काम कोन करां। तो माँ ठाड़ तै मरना जरूरी है के, न्यू बताओ, अपणे फंस थोड़ी रही है कि पीछा तै कोई बांगड़ मारणिया सै भाई करना पड़ेगा। बेटी, बांगड़ मारणिया तो कोनी, तू नू बता, उसका आपां मूला पता ना काढांगे तो आगे बाड़ी थोड़ी होगी अपणे, हैं? ये तो मेरी माँ, मैं नाटूं थोड़ी सूं, मैं तो नू कहूं सूं सांझ की चाल पड़ांगे, थोड़ा सा धूप धाप चली जाएगी, थोड़ा सीळा हो जाएगा जब। देख बेटी, सांझ का समय 3 बजे पहली तो लिकड़्या ना जा, चा पाणी पिया मैं ना, अर फेर डांगरां की सानी नीरणी, दूध अर धार, अर फिर सांझ का रोटी टुक का, सांझ का तो रोटी लगा ले, दिन लेट खा देसी जागा। भाई ना माने भाई। कोई बात ना, मैं चल जाऊंगी। तू ना जाणा आपने भी, सांझ की चालांगे, दोनों मिलकर चालांगे, रोटी एक घंटो शाम की लेट बना लेंगे, कोई नहीं भूखा मरे। ये बहू नहीं मानना भाई। जाओ बैठ जाओ, मैं नींबू पाणी ले आऊं बना के। ठीक सै ल्या, नमक नमक का ल्याइए, मीठा ना करिए। आऊं सूं, पाणी पी लो। पी लिया पाणी जमा। हाँ, के कहो थे? कहूँ था के, मन्नै कहा था तू प्लाट में गई थी। हाँ। तो फिर अधुलवाड़े काम क्यों करया करे? के रह गया इबे? रह के गया? तो गोबर न्यू बगाए, उन्नै पाथ पूथ दे, तन्नै बेरा हवा साधु की बहू घुळण लागी उड़ै। न्यू बोली, बोले, यो आड़ै म्हारा बारणा आगे कुरड़ी ला दी तमने बोले। क्यों? माँ प्लाट तो म्हारा ही सही हो। फिर न्यू बोली, यो भूंडा लागे सै बारणा के आगे बोले, पाथ लिया करो कहते इसने। रोळ आले काम नहीं करे दे सैनी। एक बात बताओ, इन दिनां में गोबर थपया करे के, हैं? नरे तो भूंड लागे सही में। तो भूंड तो लागे हैं, फिर कैसी चार दीवारी करवानी पड़ेगी। न्यू ऐसे बात तो उसकी भी ठीक सै, बारणा का कुरड़ी अच्छी भी नहीं होया करे। न्यू पड़ तो म्हारी हद में रहा सै, वो लड़न की तेरी सलाह हो तो और बात सै। लड़न की सलाह की बात या है, बेशक अपनी हद में हो, बारणा का आगे किसे के भी कुरड़ी नहीं करनी चाहिए। प्लाट अपना है, मानना इस बात ने। अगले रोटी टुक्का भी खा है, चाह पानी भी पीवे है, तो बता दे, सुथरा लगेगा? ना, या बात तो स्याणा थारी ठीक सै। फिर के करूं, मैं तो घणा ए संगवा के आई हूँ आज। संगवा के तो आई थी, वा बात ठीक सै। जिस गोबर ने भी एक ओड़ ने गेरया हुआ है, तो कहण ने जगह कोनी पावे। तो स्याणा थाम न्यू बताओ, इतनी बड़ी खत्ती पड़ी सै वा, इबे एकदम के वा उठे सै उड़े तै? उठे कोनी, तन्नै कोनी बेरा सारी बातां का। तन्नै बेरा है, बाला ही बका मारी है वा। अर शक आला माणस किमे भी कर सके है। Our new कह समझदार का लायक हो सै, अपना बचाव करना चाहिए। मेरी बात सुन, इब वा तड़के फै पड़ेगी, रोला करेगी, तो उसकी तो किमे इज्जत कोनी। इस बात ने समझे है? ठीक हो या अपनी बात तो बेइज्जती हो जाएगी। समझदार की मर हो सै। अर बाला का तो काम ही यो है, सिर फुड़वाना लोगां के। बाला के तो रोज के काम सै। अगर किसी का सुथरा काम क्यों चाल जाए? नहीं तो वो तो यो बने है, अगर आपस में पड़ोसी है रल मिल के रहे, पड़ोसी पड़ोसी का काम आवे, दूसरा काम कोनी आवे। सही कहो। फिर या बात उन्हें समझाओ कौन है, उसका तो बाला आली फुट बैठ रही है। कोई बात नहीं, छोड़ो इस बात ने, न्यू कहूं थी वा खत्ती गिरवा के ने ना, ट्राली भरवा के ने, और अपने खेत में गिरवा दो, खाद भी लाग जाएगा। खेत में तो गिरवाना ही पड़ेगा। और टंटा मिटेगा रोज ना। टंटा तो मिट जाएगा। और फिर थोड़ा न्यू कहा कर, आप खुद संभल के चालन तो बढ़िया रहे। ये एक बात, आप रास्ते में जावां हां, और जब ना चोथ पड़्या है गाल में, वो के टलेगा? उस तै आपां नै टलना पड़ेगा। सही बात है। हाँ, तो या बात मान ली, ठीक है? स्याणा, इब फिर चौमासा होगा ना, तो खत्ती तो वा बढ़ेगी, छोटी तो किमे हो कोनी। या बात भी ठीक है। बहू ठीक कह म्हारा, ठंड ठंड लागेगी। वा न्यू कह थी, मैं तो उसने सच्ची रेखा ने बुलाऊंगी, बोल्या मन्ने तो याद आवा से। वा याद कर दी होगी छोरी, उससे बात कर दी होगी के वा। बात तो कर दी, फिर रेखा के काम कोनी, काम का टाइम है, क्यों बुलाओ खामखा में? एक बात हूँ, ब्याह था के बालक बिराना हो जा से, और अपने ठिकाना बेसुथरा लाग्या कर बालक। एक बात बताऊं स्याणा? हाँ। देख, मैं तो नाटूंगी, तो बहू न्यू सोचेगी, हम बुलावां हां ने, तो माँ दुख पावे से। ना, दुख तो क्यों मैं क्यों नाटूं फिर? बुलाओ से, अपने की आंट से। बोल के आप तो भाग वाले हां, जो बहू खुद न्यू कहे, मेरी ननद ने बुलाऊंगी। सही बात है ना? और आपां कै दिन बैठे रहेंगे, न्यू कहा कर भाई भावजां का है वो लंबा पीहर तो। हाँ, बुलाना चलाना तो इन्हें ना है, इस बात में कोई शक कोनी। ठीक से फिर रेखा है जी। मैं को नाटी, मखा भी तेरा जी करे से तो तू कर ले फोन, मखा। तन्ने बता, तेरा संदूक में मेरा सूट साट से कि नहीं, बलसर का, आओगे तो न्यू है छोरी थी, हाथ का उत्तर देना ही पड़ेगा। ना सूट से। थमने बेरा, मैं तो यही सिमाया करूँ सूट ही, वे ना सिमाऊँ महंगे। कह दिया करूँ भाई, मेरी छोरी का काम आ जाएंगे। चलो ठीक है, पानी बनवाओगे? मैं तो उसका ना नींबू का नमक का पानी पी के आई हूँ, उड़ा घेर में चली गई, मेरे तो गिरदा चढ़ गई, मेरा बेरा है थमने। डाठा मार दिया कर, ए दे, यो न्यू कर लिया। डाठा मारूं तो भी मेरा जी घुटन लाग जा से, के करूं? जी। और? सारी उम्र ओला का डेव डाठा मार देने भी जी घुटा है। ओला में कोनी घुटदा, डाठा में घुटा है, मैं के करूं? मेरा के बस की बात से? तारो दिए भी काम बढ़िया, अपना ओला मार के ना। राम राम जी। वरन बैठ जाओ, खड़े हो। के बात कोनी, बैठ जा नू। मैं सिराण कोन बैठूं। हाँ, क्यों? सारा दिन लोटी रहे तो कोई यहाँ काम का भी हाथ लगा लेगा थोड़ा बहुत है। काम थम करके जाओ हो ना। और कौन करके जाओ है? मैं पसीना में पसीना हो रहा। फिर अपना काम करके आए हो, पसीना में पसीना तो हो ही गए। मैं रोटी टुक्का को और घर को काम करूँ, घेर को करूँ, जब मैं भी हो जाऊँ हूँ। काम तो तेरा भी से, गेल कसोला ठा के बाड़ी में नुड़ा तू भी लाग सके है। एक लगा मेरे थप को नहीं रही। तो घर का काम करवा दिया करो, मैं तो खेत में चाल पड़या करूंगी, मैं के नाटू हूँ? घर का बता के करना, रोटी पोनी है कि थेपड़ी पाथनी है? उल्टी बात ना करया करो सारी हाण, कदे सीधे मुंह भी बात कर लिया करो। अच्छा। हाँ। ईब के मेरा मुंह गुद्दी में लाग रहा है, सीधा ही तो है। जे नू आडे मुंह ही बात करनी है ना, तो मैं बोलती ना। तू नू ना रुस्या कर छोटी छोटी बातां पे, तेरे सिवा मेरी सुननिया है कौन है? हाँ तो फिर बात तो ढंग तै कोनी करते आप। ढंग तै के यार, मेरा गर्मी में दिमाग खराब हो जाए है। बाकी मैं किसी के दिल में ठेस पहुंचाने की सोच भी कोन सकता। अच्छा ठीक से, बड़ी बड़ी बात तो रहने दो। हाँ। गर्मी तो बस पूछो मना, जी निकलन हो रहा है कती। नींबू पानी बना ले। नींबू पानी तो बना दूंगी, मैं के नाटू सूं। मैं नू कथी, रेखा धोरे फोन मिला के दियो एक बार। क्या था? बात करनी है मने। बात करनी है? और? हाँ, बात तो कर ले। ना ही तो। हैं? ना तो नू था, बेचारी काम का लाई रही है। परसों बात हुई थी मेरी तो, 6-7 किलो में बाड़ी बो रखी उन्ने और तीन चार में आसी लिया रखी। फिर बाड़ी का के वा खुद करे है? हाँ तो और के खेत में जा हुआ, नूड़ा कटवा है बेटे की गेल जाके। रहन दे, उनका इतने किल्ले है, लेबर लगा रखी है। किम्मे कोन लगन दे मैं। अरे वे आई साल बुलावे बिहार ते। ल्यो। मन्ने बेरा है ना। ठा लेगी फोन ही बुआ। वा खेत में जाके तो कोनी देखती। हेलो। हेलो। राम राम बेबे। राम राम तमन्ना, ठीक से? हाँ, मैं तो ठीक सूं, थम बताओ। आज क्यूकर याद आ गई? मैं तो नू फोन करया था कि भाई बेबे तो याद करती कोनी, ले मैं ही फोन कर ल्यूं। कड़ा फुर्सत से, खेती क्यारी का काम घणा ही हो जा है। तो थम के खेत में जाओ हो? आए, खेत में तो ना जांदी, मजदूर तो लागे रहे हैं, उनकी रोटी टूका पुचाना। है बावली, आजकल कौन करे से, उनने अपना सिलेंडर गैस पकड़ा दो, अपना आप पोवेंगे और खावेंगे। तन्ने की करवाना है उरे? ना मानते ये, करना ही पड़े है, चाय भी पुचानी पड़े है, रोटी भी। फिर इब तो सलट गया होगा काम में? हाँ, बस इब तो निपटे गया। चलो बढ़िया से सलट गई तो। मैं तो नू कहूँ थी ले, कई दिन हो गए, आ जाती, मिल जाती। अच्छा, याद आ रही तुमने मेरी? तो? याद तो खैर मन्ने भी आ रही है। याद आ रही से ना, तो नू कर, आ जा तू। ले, भेज दिए फिर मेरे भाई ने। की कह रेखा? रुक जा, बात कर लेने पहले। ए बेबे, तेरे भाई का तो तने बेरा ही से, सारे दिन खेत में लाग गया रहे से नलाव काटण का, इब काल सब्जी भी बो रखी है ना। अच्छा, ना टाइम लागे? ना, न्यू कर, तू बस पकड़ कर, तू आ जा। की कहा, मन्ने तो बता दिए। डट जाओगी, बात कर ल्यूं। ठीक, ठीक, चल। ये आड़े बैठा सै के यो? अम्बे, बात कोनी करण देता, बीच में पाचरे रोड़े है। अच्छा ही। और? चल, कोई ना, बस में तो कोनी आया जा, मेरे पे घणा ही सामान हो जाएगा। सामान तो घणा ही हो जाएगा। अरे, मैं न्यू कह थी, ईख बोई थी ना इबकै तो। हाँ। एक कट्टा भर लिए, गर्मी हो रही सै। गुड़ का? हाँ, एक कट्टा गुड़ का अर गंड्या का भर लिए। बावली भाभी, गंड्या की पूली होया करे, कट्टा में ना आया करे। तो काट के ही तो ले आओगी मेरी बेबे। ना, काट के ना ले आऊं, मैं दो पूली धर ले आऊंगी और चिंता करने की जरूरत ना है, तेरा नणदोई छोड़ जाएगा। हाँ, फिर ठीक सै। और नींबू नांबू किसे के लाग रहे हैं? नींबू भी है बे, 5 किलो सारे नींबू तोड़ के धर राखे हैं मन्ने। मन्ने भी न्यूए था, बाट थी तेरे फोन की, कद आवैगा तेरा फोन, और तू बुलाओगी, कई दिन हो गए थे ना। हाँ, तो न्यू करिए बे, नींबू भी ले आइए, अचार उचूर घाल लेंगे। ठीक सै, और बता के लेना है, किमे ना लाग रहा होगा, वो भी बता दे, मैं बाजार में तै ल्या दूंगी। देख लियो, और तो तेरी राजी सै किमे ल्यावा जिमी। खाण का के ल्याऊं? जो ल्याया करे वो ही ले आइए। फल फ्रूट क्यां का सीजन चाल रहा है, आमां का चाल रहा है इब गर्मी में तो, और लीची। अच्छा, और जलेबी? ना, जलेबी तो रहण दिए, तू न्यू करिए बे, पेड़ा ले आइए। पेड़ा ले आऊं? हाँ। ठीक सै, तो जलेबी वो मेरे भाई खाया करे, उसके खातर ले दूंगी। काट दे फोन ने, काट दे फोन ने, बतेरी सुन ली मन्ने। ए बेबे, ठीक सै, तू किमे ल्यावा जिमी ले आइए। कसर रहेगी भी। दो डब होगी, क्यां ती बड़ बड़ कर आयो? ले तू कर ले बात, ले। हेलो। हाँ भाई, राम राम। ये ठीक सै? ठीक सूं, क्यां ती दुखी हो रहा है? ये किमे दुखी कोनी हो रहा मैं, कोए काम याद आ गया एक बारी, फिर आज तू जावेगी तो बात होई ली, बाकी शाम ने करांगे। ठीक, सांझ ताईं तो मैं आ लूंगी। ए बेबे, ठीक सै, काट दे फोन ने, जा सै यो तो। अच्छा, राम राम। राम राम। तेरे भी थावस कोनी है ना? अरे थावस की बच्ची। हाँ। सब किमे मंगाण लाग री, तू छोरी का खा कर के। छोरी का खाण की के बात सै, उनकै बाग लाग रहा है, ले आओगी तो क्या हो जाएगा? उनकै तो बेरा नी के के लाग रहा, सारा सौदा उरै सूड़ोगे के? फेर ही हम सब्जी बोआंगे, जो सब्जी दे देंगे उसते। वो तो हरा भला जे। फिर आपां तो देंदे तो अच्छे लागां, छोरी का खांदे अच्छे लागांगे के? कौन सी किताब में कोनी लिख रखा है यो? अक छोरी का देंदे लेंदे खांदे ना अच्छे यू कौन सी किताब में लिख रखा है? चप्पल दे तू मेरी। लिच्ची भी ले आइए, फलाना भी ले आइए। थारे हाथ टिक रहे हैं धरती में, तम ले आओ, खाण ने जी करे, मैं ही भी ले दूंगा। बोल सैनी, के खाणा तने? अरे तू आप पूछे थी, ज्यां तै कही हमने, मेरे सिर पर ना चढ़े फालतू में। कोनी चढ़ता मैं। मैं तो उन्हीं चीजां का नाम लिया है जो उनकै लाग रही हैं। ले आऊं सूं नींबू पानी बना के। ले आऊं नींबू पानी बना के। इसकी नीत बेरा नी कद ठिकाणा सर आओगी, हैं? इसी या छोरी है बावली, जिदे फोन ठा ले है और आण की हाँ भर लेगी और किमे मंगवा ले वो ले आओगी। बताई, बसां में तो खराब माटी हो जाएगी, क्यूकर गंडे ले आओगी वा? गुड़ भी मंगा बताए, कमाल हो गया भाई। हैं, सारी रेती उड़ उड़ जा है पानी की। चंद्रपाल है? हाँ, फोन है। हाँ, क्यों दुखी हो रहा है? अरे दुखी के, देखिए, पानी भी छिड़क लिया, फिर भी उड़ उड़ जा है। पानी छिड़कण वाली बात या है, जब तने बच्चे लाना ही नहीं था, तो क्यों खामखा भाई 20 रुपये ला के यार गेर दी? अरे पीसड़े पड़े थे गोज में 20-25 हजार रुपये, मखा गिरवा ल्यां, सस्ती आई थोड़ी ही। अरे पीसड़े तो पड़े थे, पर तने इस बात का कोनी बेरा, कुत्ते और डांग, ये खागड़ खुगड़ सब किमे ला के न खिंडा देंगे। तन्ने एक बात का और कोनी बेरा रेती का। क्या का? रेती जितनी खिंडाएगी ना, उतनी फायदेमंद हो सै। फायदेमंद तो है, आड़ै दोनों बूझी भाई। कोनी नू किस तरह फायदेमंद हो सै। अरे सुन तो ले, मैं न्यू कहूं था, आड़ै खाट घाल के दोनों भाई छाया में बैठां, वा जगह तो खिसगी। दोनों बैठांगे, देख, फायदेमंद हो या खिंडगी ना। हाँ। इब न हुंजूंगा ना, हाँ। तो सेती रेत आओगी। अच्छा। किम न किम बधेगी, फिर घटा कोनी। फिर न्यू कर, एक ट्राली रेत क्यूकर गिरवा ले, हम बच जाएगी यार। गिरवा ले। और के? वा तो घणी हो जा बावली। हम्बा घणी हो जा। और के? घणी के होती? छाया अपना बैठक रही, बैठक में बैठा है, इतना आराम से। बैठक में तो बैठ जाओ, रूख की छाया न्यारी होती है, इस बात का बेरा है ना। तू तो समझदार आदमी चंद्रपाल, तन्ने सारा ज्ञान सै। और फिर भी इसी बावली बात क्यों करे तू? तू खेत में रही जा, तन्ने रूख रूख दिखी जा। राम राम भाई। अरे पंखा चला दूंगा और कूलर चला दूंगा। एक यो माणस देख ले। राम राम। उरा ना जा, उरा आ जा तू। के बात, डर रहे क्यों हांडा गामड़ा में? चंद्रपाल ने डरा रखा है। हैं? हांडा तावड़ी में आ जा। के करो सर गाम में? गाम में यार रेती खिंडण लाग रही, देखिए। एक बात तो मैं इसने न्यू कहूँ, मैं क्यों लाख रुपये लाए गेरे तने? जगह, जगह खुंड दी, गलत है। गलत कोनी, सही है। अरे जगह कोनी खुंडी, तन्ने तो बावली बूझ। अरे मैं तो न्यू कहूँ, चेजा नहीं लाना था इब्बे, चेजा लाना जब लिया वे। चेजा भी लाऊंगा, मिस्त्री ने 15 दिन का नाम लिया है, 15 दिन वो दूसरा लाग रहा है, 15 दिन पाछै चेजा लाग जाएगा। तने इस बात का कोनी बेरा, अब 15 दिन गारंटी कोनी बंदे। ना, गारंटी अपने घर का आदमी है। देख, चल बढ़िया, इना तो पत्तू लागे। काम सै बावली, मैं क्यों लागूं, तू लागे है। के? जी मेरी तो हाँ भर गया, न्यू बोल्या बढ़िया करया, गिरवा यो। हाँ तो भरेगा, यो के करे, तने गिरवा ले तो। सारे मेरे बरगे थोड़ा है, मुंह पै कह देंगे। भाई, तेरा मकान सै ना भले बख्तां में बन गया, और आजकल मकान बनाना हाथी का पां सै, 2 रुपये बच जाए ना, वह भी ठीक है। अरे सुंदरपाल, इन बातां ने छोड़, के ले बात लेके बैठ गया पे। न्यू कहूं था, एक मंदिर में चालां के, नया बाबा आ रहा, उसने बैठावां आज। अच्छा, फिर तो चलना ही भाई यार, न्यू कहूं अगर गाम में तो है ना, खागड़ झोटा और बाबा जी होने चाहिए। होने के चाहिए, वो पहला बाबा जाए पाछे कोए बाबा ए कोनी आया था, ये भी मुश्किल तो ले राजस्थान में। चलो कोई नहीं, यो भी, तो यो एक काम करी, इन्हें पाछे सांझ के देखांगे। चला, चला। चल आजा, पहले मंदिर में चल रहे हैं। ओके। माँ, भाभी, देख ले कोई सी बोलती हो तो, कोई सी लुआण भी ना आई। फालतू का सामान आता है इससे। आगी बेबे? आगी। भाभी राम राम। राम राम। बैठ जा, थक गई होगी है ना? थक गई के? थारा के ले रही है मैं? के ले रही हूँ? सामान थारा ए सै। और वे गंडे गंडे और गुड़ गाड़ वे गाड़ी में, वे तार लियो अपने। तार लेंगे। बता तेरे खातर के बनाऊं? चाय बनाऊं, कॉफी बनाऊं, नींबू पानी बनाऊं, ठंडा मंगाऊं? ए भाभी, चाय नै अर कॉफी नै तो रहण दे, बनाना शेक बना ले और आइसक्रीम डाल दी उसमें। ए बेबे, शेक तो मैं बना देती, पर आइसक्रीम तो कोन्या घर ने ल्यायोड़ी। ए भाभी, क्यों चिंता कर रही है? केले भी ल्या रही हूँ और आइसक्रीम का डब्बा भी ल्या रही हूँ। अच्छा ए। और तने बेरा नहीं, मैं सारी चीज लेकर चल लिया करूँ। कोई बात ना, तो फिर इब गोली। दूध तो होगा? हाँ, दूध तो सही, घर की भैंस रही मटी, किसी बात करे है। मखा कदे भाई तमने वो कर कराए दिया हो, अल्ला पल्ला बेच बेच दिया हो। ना, कोई भरोसा नहीं थारा सासू बहुआं का। ए, दूध तो सही, बना दूँ, इब ले आऊं के बना के, थोड़ी देर बैठ बना जा, थोड़ी वार में बना दिए। और वो थारा नणदोई जाता होगा, वो बैठक में बैठा है बाबू धोरे। फिर तो चाय बना दी सु पहले। ना, वो ना पिया करे चाय तू। ना पिया करे तो मैं पहले शेक ही बना दूँ। शेक बना दे, माँ ने भेज दे, माँ कित से? मैं खंदाऊं सूं माँ ने, सुत्ती से। बेरा है, माँ भी कड़े जाई रहवे, समझ में ना आंदी। न्यू कोनी, इसका कति चाह नहीं, तेरी बेटी भी आवेगी। इस तै बढ़िया तो भाभी है, देखे भाजी आई है कति। ए, इन बैगां ने तो ठा ले जा, इन आइसक्रीम का डब्बा से। माँ राम राम। राम राम। कित खुरी थी? ए के खुरी थी, सिर दुखा था, सो गई थी थोड़ी सी देर। काढ़ ले इन मत। हाँ, ले जाओ। हाँ, इतना के सामान लिया, क्यों बोझ घिस्या करे से? ये किसी बात कहने लग रही है? एक लाडो कोडो भाभी, उसकी ख्वाहिश पूरी ना करूंगी तो किसकी करूंगी? बेटी ले जांदी अच्छी लाग्या करे, आड़े ल्यांदी नहीं। इसी मैं जाम राखी हूँ, अर इसा ए प्रदीप, के मैं आती बेटी न्यू कोन्या, मैं ले जांदी अच्छी लागूंगी ल्यांदी, कोई फर्क ना पड़ता, चाहे मैं मेरे भाई ने दूं, चाहे मेरा भाई मन्ने, तन्ने टेंशन लेने की जरूरत नहीं। हद होगी भाई, छोरी पर तो मैं क्यों टेंशन ल्यूं थी, ले तेरा मन से तो ल्याया कर। ठाडे घर में क्यों ब्याह थी जब? ओए, ठाडे घर में न्यू ब्याही थी, तू आड़े ढो लिए सामान, हैं? ए मैं सामान के ढोऊं हूँ, इन खाण पीण की चीजां तै टोटे ना आया करें। ए और छोड़ बातां ने, घर परिवार उड़े तेरे सासू ससुरे सारे ठीक से के? हाँ, कति राजी खुशी है, ठीक ठाक है। और दाऊ, मेरी सासू ने धरवाया था, बोली, "ले जा बेटी, थारा कोनी होंदा ई खाक।" अच्छा, गाड़ी लेके आए होगे? बस वो जाओगा, बेरा नहीं, वो न्यू कहता, "मैं 1 मिनट बैठूंगा, मैं चला जाऊंगा, मैं तन्ने छोड़ आऊंगा, उसने किमे काम होगा।" अच्छा, बटेऊ तो कदे डटे ही कोनी, बेरा न्यू तो मन्ने। वो ना डटा, उसने फुर्सत ही कोन्या। मैं आ जाऊंगा थोड़ी हूँ के, मन्ने भी फुर्सत कोन्या हूँ तो। ए बेटी, मन्ने बेरा है, मैं जाए तो फोन ना करूं, या तो तेरी भाभी याद करे थी, इसने फोन करया होगा तेरे धोरे। तू क्यां ती फोन करे थी? तन्ने तो न्यू लागे कदे चालती ती 10 रुपये देने पड़ जा। किसी बात करे लाडो, 10 रुपये के तेरे तो अच्छे हैं। और बेटी, इब तो गया टेम 10 रुपये आला, 10 रुपया में कोई ना माने। ए माँ, मन्ने कोनी थारे रुपये रापया की जरूरत, मन्ने तो आई ना बस तुम राजी बोल पड़या करो। और वो तो भगवान के दया ते मेरा भाभी बहुत बढ़िया आ रही है, इसी दीदी दीदी रखेगी। ओहो, जी सा आ जाए। ये सही से, अच्छी बात से, मेरी भी आत्मा खुश हो जाए, मेरी बेटी ना आयोड़ी ना अच्छी बोल से। और मन्ने तो यही चाहिए, आई ना बस मीठी बोल पड़ो, दे तो मैं ही दूंगी इनने, मन्ने इनके धन की जरूरत कोन्या। फिर ठीक से। और मैं तो सुन न्यू जिक्रा ना करया करूं, मखा दिखाई आप याद करे के, नहीं तो न्यू कह देगी आपकी छोरी ने रोज बुला ले से। ना, आपे कर दे फोन, 15-20 दिन ना हो जाए पहले जब बे फोन कर देगी। हाँ, कहो थी, न्यू बोली, "माँ, मन्ने तो रेखा की घणी याद आओ से, तन्ने कोनी आओ?" मैं बोली, "बे याद तो मन्ने भी आओ से।" फिर न्यू बोली, "बुला लेना।" मैं बोली, "तू बुला ले, तेरा जी करे से तो।" मैं इसकी ख्वाहिश पूरी कर दूँ। हाँ, जिदे तो अच्छी लागे, थारी तो इसी जोड़ी जण माँ की जाई बाण। और अरे इसी होनी चाहिए माँ, के धरया फालतू के उनमें। इब न्यू से कदे कदे मिलना, हाँ, 15, 20, 25 दिन में आऊँ, एक आध दिन डटू हूँ, उनमें कुत्तक बजाऊं तो फिर के ननद भाउज की जोड़ी हुई? ना बेटी, बेटी, क्यों कुत्तक बजाओ, दुनिया का देखा, नणद भाभियां का, सासू बहुआं के खुंड बाजी जा सै, मैं तन्ने कोनी हाल हो रही सां तो इस बात तै तो। और के मेरा लार सै? ना। एक सै। एक हो, और चाहे दो हो बेटा, भाभी तो, नणद भाभियां की तो जोड़ी बढ़िया होया करे सै। बढ़िया। मिलजुल के रहना चाहिए। और वे भाभी किसी कोनी होंदी जो नणदां नै देख कर नाक चढ़ावे। हाँ। और वे नणद भी किसी कोनी होंदी जो भाई, भाभियां नै देख कर न्यू, मतलब एक की दो लगा कर कुत्तक बजावे। ठीक है, किमे चाह पाणी प्याई सै कोनी? प्या देगी, बनाण लाग रही होगी। मन्ने कही थी बनाना शेक बना लियो, वो आइसक्रीम का डब्बा ले आ रही थी। अच्छा। मैं कहा वो ही उनती दिए, ये मरती भी वो ही बना के दे दियो। ठीक सै। टाइम तो लागेगा बनाती। टाइम भी लागेगा और गर्मी भी हो रही सै। गर्मी हो रही। हम भी चाह कम ए कर राखी सै। के मना धरा चाचू में नक्सीरी छुटण लाग जा गर्मी में तो। ये गर्मी सेध गी जी तो मेरी आसंग कोन थी, मन्ने भी नींबू पाणी प्याओ सै नीरा दिन में। चलो, बहू सेवा करे है ना? और सेवा करे जी तो बैठी सूं इसी सी। बस तो, तू क्यों फालतू टेंशन ले रही है? और के क्या करें, तेरे खातर भी ले रही हूँ मैं दो चार सूट। अरे प्रदीप है। हाँ बाबू। और आप तो। ले मैं कर लिया हूँ। अरे तो के कर लिया होगा, कोई बात कोनी, थोड़ी ठंड सी थी मेरे यार। पानी तो मैंने कर रखा था इसमें, फिर मैं थोड़ा सीळा हो जाएगा। न्यू कहूँ था। इसमें छोड़ ले तो ताजा हो जाए। और रामफल नहीं अपना, थला का। तो न्यू बताया का था कि लाहौर जावांगे, तो मैंने कहा वो ठेकन दे, पतला से करना। आपां कोन लेवां बाबू। क्या तरह? क्या के ना तो नाके तो पानी लगा है। पानी कोन लागता उसमें? वहाँ बरमा लगाना पड़े सै। अच्छा रे। और वो इंजन भी शायद दे रखे, बूढ़ा हो जी, ते तेल बगाए जे, को अच्छा पानी हो ना, चोखी रेस देनी पड़ जे। वो तेल बगाए जे, ले नू को तो तसल्ली, अब पानी लग भी गा पूरा, कोन लगा, और फिर ठेका मांगा महंगा। अरे, वो तो मेरे तै न्यू होता, बोले, एक तो बोले इंजन भी नया धर दिया, बोले, ले के उसे कोनी, उसे का काम करवा दिया, टेंटिंग पेंटिंग हो गया नया ले। ओ तेरा बड़ा झूठ बोला फिर तो। एक डब्बा रंग का मार जी लेके सफाई करके बता, नया हो गया वो। ना, न्यू बूढ़ा आदमी ने घी खुआ देगा, जुबान थोड़ा बना है। फिर कौन लेवा है? जमीन 15,250 रुपये की। एक किल्ला का ठेका 15,000 ही बस। 15 तो कोनी। हाँ, और वो 22 मांगा है, बोला 22 तक है, मैं लूँ कोनी इतना। कमा के थोड़ी दे के आना उस तक। हाँ, या बात तो सही, दो आने नहीं, बस फायदा क्या है? 15 में भी वो नू सा, वो तो कर अपना वार का धोरा वार से। अच्छा। एक मौका नू कर लिया भाई, जो 2 साल की ले लिया थी। हाँ, सारा एक साल बाड़ी बो दिया उसमें, एक साल सरसों सरसों बो दिया। और पानी अपना कानी काम है जी का। तो नू था बात तो। और फिर एक काम कर ले, तो भरथू आले भी दे, उन तो बतला ले। न्यू जमींदारा तो करना है बेटा। बाबू, सारे नू सोचण लाग गए बे, अक किमे कपासड़ी चोखी हो जे है, भाव ठीक आ रहा है। नू सोचो इनका तो घणे रुपये बच गए, महंगा ठेका कर दियो, इतना में फायदा तो कोनी, के करा लेके। हाँ, या बात ठीक है बेटा, लोगां हो गया बेईमाना, न्यू को सोचदे कोनी, अक सारा दिन माटी के गैल माटी होया अगला, दो पैसे नहीं बचे, फायदा क्या है? तो ये नू सोच जे ना, छठा महीना हुआ तो इन्हें तो पहले रुपये मिल जे हैं। या तो सही। हाँ, ये तो पहले लेके बैठ जाए, हमारा हो चाहे ना हो। इब राम की तसल्ली जे, बरसे तो भी इतना बरस जे मन करवा फसल उगाला खा जा, नहीं बरसे तो सूखा मर जा, अपना तो रिक्स है। सही बात है। और रेखा मिल गई ना? मन्नत को मिली है ना? आ रही है। तेरा जी कलेश कर दी, कर तो लोग दांड है। मैं तो किते को लोग दांडा, मैं खेत में जा रहा था। और आगे की खेती खातर पूछा, मैं 2-4 किलो और नहर कानी ले जा तो ठीक रहा, धान धुन बोई दे का सो है। मैं भी न्यू सोचता, मैं दो पीसे बच जाएंगे तो रह गए, और खेती करनी सही, न्यू तो सही कोनी भाई, और करना कोनी वो काम। नहीं, ये काम कर लिया तो। के? टेम्पू ले लिया देख। टेम्पू? और के, गाम में तो सवारी ढोया करें, ताजे रुपये। अरे ताजे रुपये तो सै, फिर टेम्पू वाला सौदा की मैंने मेरे तीन पहिया साधन तो सै। एक काम और कर ले तो। के? आजकल यो मछली पालन चल रहा है, इस पर लोन लाने मिला है। कोनी ठीक। कौन करा? खेत में हो जाए, वो देखे तो। कोनी हो बाबू अपना भाई। तुम्हें बताओ ना, आजकल भैये भैये है रे, वो रख लो ना। क्या ना पड़े है कोई, वो कौन काम करना पांगे, खेती का सौदा है। हाँ, देखांगे हाँ, किसे की मिल जाएगी, सीधो से कौन गाम राम तो बतेरा बड़ा है। हाँ, खूब सही तो करनी है तो सही। ठीक सब तारा जी करन कर लियो। मैं तो एक गेज सा लिया के दिया रे, ऐसे मारूंगा थोड़ा दिमाग रुक के खड़िया हो गया। किसी शांत बैठी है भाभी? बस किमे ना। फिर ना जब तन्ने कहती, "आजा रेखा, आजा रेखा।" अरे वे एकांत में बैठी है शांत। ए ना, मैं तो नोए किमे सोचे थी। के सोचे थी, बता मेरे को। ए किमे ना, छोड़ दे ना नोए। जाए घेर में। जाए आई। फेट आई बताई थी। अच्छा, मिले ही ताई? मिले आई। ठीक से ताई? ठीक से, और के ताई का के बगड़ा था। राम राम श्याम श्याम करे, चाय पानी पी I. मैं इब चाय की पूछे थी, चाय बना के लेके दूं कि रोटी खावेगी? ना, मैं ना पीऊँ, मैं बड़ा चा पाणी पी के आई, भूख कोन्या मन्ने, इब ना खाऊं। ठीक सै बेरा। क्यां नी दुखी हो रही है तू? ए, के बताऊं, ऑनलाइन वो देखा थी, मको रेखा भी एक हाथ में घड़ी पहरा है अर एक में चूड़ी, अर मैं देख क्यूकर गर्मी में दुखी हो रही हूँ, काम भी ना होता ये पहरे पहरे, अर सूने हाथ अच्छे ना लागे। अच्छा। और महंगी महंगी थी, जब मेरा जी कोनी करया मंगवाण का, मैं कहा एक घड़ी मंगवा लूं मैं भी। फिर या मेरी अच्छी लागत ना? और के, तेरी तो सही अच्छी। देखिए, कितना रुपये की आई या? या तीन की। 3000 रुपयों की? ए बेबे। फिर क्या हो गया, 3000 के घणे हैं। पैसा आले आदमी हो भाई, किमे भी मंगवा सको। पैसा तेरे ते प्यारे, तन्ने नई मंगवानी हो तो नई मंगवा ले, या चाहिए तो या ले ले। अच्छा है। हाँ। दिखा, मेरा हाथ पर सुथरी लागैगी या। ए क्यूकर खुलैगी या? कदे घड़ी बांधी हो तो बेरा पाटा क्यूकर खुलैगी। खुल गई। ए तो रुक, न्यू देखण दे। ले बांध। हाँ, ले। आ तो जाओगी ना मेरे? या छोटी बड्डी हो जाया करे। अच्छो, जब इतने रुपये लाग रहे हैं इसके। सारी हो जाए ना छोटी बड्डी। देख, किसी लाग रही है? सुथरी लागे जमा ए। बेबे, जे तन्ने बुरा नहीं लागत, या घड़ी मैं राख ल्यूं? हाँ भाभी, राख ले, मैं तो और मंगवा लूंगी। मैं तो न्यू सोची, बेरा ना रेखा कदे बुरा ना मान जावे। ना, मैं इतनी इतनी चीज लेण लाग रही तेरे खातर, घड़ी के बड़ी बात सै। अच्छा, सूट ल्याई है के काल के? तन्ने देखे ना है, मैं चार माँ के भी ल्या रही हूँ। दिखाए तो ना तन्ने, अर माँ के करेगी, बुढ़ापा में पहर के कित जाओगी, मेरे ते दे दिए वे भी। ना, माँ के तो छाप के ल्या रही हूँ, तेरे सुथरे ना लागे, तेरे वे ल्या रही हूँ जो आजकल ट्रेंडिंग में ना चल रहे हैं। ए वे तो ठीक सै, माँ आले भी मैं सिमा लूंगी, घेर का काम करण जाऊंगी गोबर बारी का, जब पहर लूंगी। मैं तेरे उसे न्यारे ल्या रही हूँ छाप के, और तेरे जो आण जाण के है ना बढ़िया स्टैंडर्ड के, वे न्यारे ल्या रही हूँ। चिंता करने की जरूरत ना है, मन्ने तेरा पूरा ख्याल रवे है। फिर सिमा के ल्या रही है कि न्यू उठा ल्याई? ना, सिमा के तो कोनी ल्याई, वा सिमाई आली का ना घणे लत्ते पड़े थे। फिर वा न्यू बोली या कि टेम कोनी, फिर मखा टेम लाग गई। तेरे तो पिछली बार भी कही थी मन्ने, तू सिमा के ल्याया कर मेरे लत्ते, क्यों? पर देखिए, सिंपल से सीम के दे दे हैं, और तू देख, क्यूकर डोरी डारी फैशन न्यू खींच दे तो देखियो डिजाइन बन गया। अच्छा। इसे अच्छे लागे हैं और डिजाइन वाले अच्छे लागे हैं। तो? तो फिर मैं अपने ल्या री, वे राख लिए तू। हाँ, फिर ठीक सै, तो यो काम बढ़िया है। और वे ल्याई सै ना, वे फिर देख ल्यूंगी, मैं बरत ल्यूंगी, मतलब। बरतण के ना ल्या री मैं। बरतण ने मतलब मैं मेरे पहर ल्यूंगी सिमा के, इब तो इसे घिसे पिटे बिना। मेरा ससुरा न्यू कह था, 20 मिनट में आया, और मन्ने 1 घंटा है खड़े ने, और यो घाम पड़े है कसाई। जब मैं गुण सोच दे, न्यू कह दे, सांझ ने आऊंगा मैं। हे भगवान, देख के स्यात आ री इस आदमी की, घाम में क्यां खातर खड़े हो आड़े? तन्ने पूरी बात का ए कोनी बेरा, स्यात कोनी आ री। तो? वो भरतू वाला छोरा कह गया था, अक ताऊ 20 एक मिनट है, और मैं यो आया ट्रैक्टर लेके, नहीं घलवा ले जाऊंगा। और इब तक कोनी आया, 1 घंटा है मन्ने आड़े खड़े ने। तो वो घर ते भी बोल्या और थमने, घाम में तपना जरूरी था के? अरे घर तो बोलने की बात नहीं हुआ, मैं घरां जाके रोटी खा के फिर आराम करूंगा थोड़ी बहुत देर। आड़े घाम में कौन तपेगा? मैं तो रोटियां ही पूछण आई थी, जब तो माँ बेरा नी कित गई दोपहर में। रोटी वाली तो न्यू थी, मैं घलवा दूंगा यार, तन्ने बेरा नहीं। 1 मिनट भी ना खड़्या रहा था, इतना घाम सै। घाम तो सै, तन्ने कोनी बेरा इनका, रोज का सरदम हो रहा है। और वा बाला भी भाई इनका घरां बैठी सै, मन्ने न्यू बेरा है, किमे न किमे और सिखा दे के आड़े। इनको स्यान पड़वाओगे और किमे कोनी। बाला का तो काम ही है खुट्टे रोपणा, और तो किमे काम सै कोनी उसने। रोप राखे यार, देख मेरी बात सहमी देखी, ये मरेड़ा लुआ दिए इसके ऊपर, ये बेल लुआ दी, नहीं रे भूंड पड़ेंगे आड़े। यार इस बात ने सोच दे कोनी, और कवांगे तो लड़ाई के काम होंगे। इन्हें तो स्याणा बहस तै ही मतलब रहे, ना बोले ना तो सिर पे ही चढ़ते जा हैं। मेरी बात सुने, समझदार की मर हो और किमे कोनी ना। हाँ, थम ही समझदार बने रहो और ये मैं बढ़ते जाऊंगे, मन्ने ना बेरा इन्हें पाड़ के भगाऊंगी भाई। अरे पागल, यो काम नहीं करया करते, डट जा। देख, कड़ खसी ये पाड़न ने, देख ले। मेरी बात सुन ना, यो काम नहीं करया करते, समझदार, समझा कर बात ने। मेरी बात सुन, बेल लाओ है, कोई तो लावर आप पाड़ांगे, इसे अंदर बात क्यों बना पे? स्याणा, इस बात ने मैं भी समझूं। हाँ, तो फिर न्यू बता, आड़े लाणी जरूरी सै के या? लाइए न्यू सै, अक इनका जूत बाजे, समझ दे कोनी, समझदार माणस वो है, जो न्यू जा। इसे बात खातर तो लुआई सै उनने, अक इनका आपस में बांगड़ बाजे, हम तमाशा देखां। आड़े बैठे दिखदी कोनी तन्ने? दिखा मन्ने सारी, जाए तो बोलूं मैं भी। मेरी बात सुन, वो न्यू कोनी, अपने कानी देखण लाग रही है। बेरा हमने, हाँ। निगाह नी सत के भागा, कान तो उसके उरे नहीं, हाँ। हमने बेरा इसी भली सवा। मैं न्यू सोचूं था, खड़्या खड़्या एक जोटा मन देखदा ना। हाँ, इतना है कि मैं आड़े खड़्या होंदी है, बोलण कोनी पा री। अर थम कितनी समाई करी जाओगे सारी उम्र, हैं? समझणिया माणस की हार होया करे, इस बात का बेरा है तन्ने? न्यू कहा करें, शर्म आला भीतर ने बड़े अर नागा जाणा तेरे तै डरे, इन्ने तो न्यू सोचा है, ये डरे हैं थारे तै, बोलदे कोनी जाते। तन्ने एक बात का बेरा है कि नहीं बेरा है? शेर ना सवा शेर कदे न कदे मिल जाया करे, उस दिन का इंतजार कर। वो बेरा ना कद मिलेगा, इतने बाट देखी जाओ। देख किसी बावली बात करे, अपन क्यां ने बाट देखनी, अपना काम करांगे आपे। स्याणा, काम तो मैं करूँ थी, इसने इब्बे बगाऊँ और पाड़ के, पाड़न तो कोनी देंदे थामी। अरे तू डट जा, मेरी बात भी मान ले, मैं खामखा कोनी भौंकदा कि मैं सोच समझ के तू बैठा हूँ, इतना कमजोर भी कोनी मैं। ठीक है यार, चल घरां चलांगे, खामखा आ ही जाएगा, यो आओगा जो फोन कर लेगा। यार ये गोसे ठा दियो, कदे मैं घिलवा दियो खत्ती के। किमे इसा बावला कोनी, अगला भी पागल कोनी, गोस्यां ने घाल के ले जा। तसल्ली कोनी, मैं तो लोभ मंगा ले देंगे। आ जाओ, रोटी खा लो, गर्मी हो रही है। ओ जर की में, वो एक जोड़ी सी बैठी थी, बेरा नी कड़े गेर दी। किमे कोन धरया देख्या पावा है। अरे के बरड़ाण लाग रहा है एकला ए? अरे के करे सै यो? दिखदा कोनी माँ? अरे दिखो तो सै, यो टूट्या पड़्या सै। टूट्या के पड़्या, यो सही हो जाएगा बैठण ना है। भाई, यो सारा टूट रहा है, तन्ने के दिखदा कोनी, हैं? अरे गळ्या पड़्या सै। पहले तो तू नू बता मन्ने। वहां ने सारा ढूंढ टोह लिया। वो जोड़ी बैठी थी मन्ने, वो कड़े गेरी है? भाई, मैं जेवड़ी का के करूं थी? तेरे बाबू ने बेरा होगा, वो रखा करे इस तरह हांडा बत्ती। सारा टोह्या है मैं, नहीं तो ना इसका यो बना दे मोटा हा, और इसका गले खिंच भी जा बढ़िया, और बैठण न हो जा रे। अरे, यो कितने दिन चालेगा? निरा भार्या पड़्या है, ना न्यू कर, उधेड़ के ना, और तूड़ी आले में गेर आ। ले, के बढ़िया शिक्षा देण लाग रही है। एक खाट सै एक नंबर की, अर आड़े लगी रहे। किसी एक नंबर की सै, इन्हें जब किसे ने मेरे बरगी ने ठाणा पड़ जा ना रेखा ने, तो यो म्हारे पर तो उठा कोनी भाई, हम इसका नीचे बेशक दब जाइयो। बेटा, यो तेरा नाना ने दे दिया जिद, ना कौन ले आओ इतना भारी पिलंग, उठा ना बात नहीं हो। एक बात बताऊं तन्ने, आज आली तो दो खाट, अर या एकली, फिर भी होड़ कोनी हो सकती इनकी। या तो इसी मजबूत चीज सै, साल की बाई गल रही है इसमें, कद्दे भी ना टूटे है। भाई, न्यू कर, इसका गेल क्यों माथा मारे है? सारा बाण गळ्या पड़ा है, इसने भर ले नया। नया किस पर भरवाओगे माँ? भरणा ही कोनी आंदा आज के टाइम में किसी दी। अरे वो तेरे चाचा चंद्रपाल रहा है, वो के काम आओगा? निरा ए बाणे भरण का है वो। उसकी आंख बनवा ली कल। फिर डट जाए इतना कोई दिन, फिर भरवा लिए। क्या नहीं बैठ तिक्का तो सही है, बैठ तो। अरे थुक्का के बंद कोनी लाग्या करे सै, देखिए सारा टूटा पड़ा है, कै दिन चालेगा यो, बावला हो रहा तू भी। फिर तो एक काम कर ली तो। के? अपन वो लोह वाले पिलंग कोन पर रखे? हाँ। वो नुआर सा लियाऊं, छोटे छोटे पट्टियां वाला, और उसे तो भर दूं इसकी। ठीक है, वो जमाए ठीक, धू भी जागा। और बढ़िया हो जाएगा, ना तो पाइंद घालणी और ना किमी और, और एक नंबर का हो जाएगा। और ये पाइप भी है ना, ये थोड़े ढीले हो रहे, इनका मैं फाचड़ी ठोक देंगे लेके ना। ठीक है भाई। हैं? फिर तो जमाना हल है, ये तो कदे लगे। तो ये कहूँ बैठक में गेर देंगे रीति। हाँ, उड़े माणस मुणस बैठे रह सै ना। एक तो यो जगह, दो पिलंग और होड़ तकड़े ले उड़े, वहीं खाट तो तोड़ गड़ी बता। भाई, खाट ही भी इसी हो सै, वे जिते टूट जा सै, दो आदमी इसी ये कोनी होती, वहाँ सोमबीर और ताश खेला थे, जीतण लागे बता, अरे ताश खेलो लन यार, कुसा है जा, कोई बात कोनी होती, न्यू गुलकी मारा उछल उछल के नवा खटोली और तोड़ी गड़ी लुच्चा ने। वो तेरा बाबू किमे कहा तो आया था कोनी? बाबू क्या ने कहता, बाबू तो दांदरी पाड़न ला रहा था, मन्ना कही जिद मेरी गेल पड़ जा जूती लेके ने, मां तोड़वा ले फेर ठीक सै, मेरे क्या उसके तो ये काम सारी बूढ़े घेर में जा रहा है, और उन अपने के नाम से पड़ोसियां नु रामफल करे, अपने लिकड़िया के ऊपर बेल लगा रखी, मैं पाड़ू थी, पाड़न कोन देना। ये काम करेगा, पाछा फिर रोंदा हांडेगा, नु का फलाना नु कर दिया दिगड़े नु। नु को रहण दे, कोई बात ना, चुप रहना भला हो सब बता। ले माँ, यो आड़े क्यों गेर रख्या, फिर टोंदी हांडेगी। अरे मैं ही बैठी थी, आड़े गर्मी हो रही थी, ले रोटी खा ले, आजा तू भी। खाऊं मैं, आज जाऊंगा मैं तो, और लेके आऊं इसका। अरे ले आइए फिर, एक बार रोटी खा ले। वो तो इस स्टॉल का ना कति रंग ना जाता, कितना ही धो ले, इसा ही रहे है। फोन भाभी का है। हेलो। हेलो। भाभी राम राम। राम राम बेबे, और ठीक सै? सब बढ़िया, राजी खुशी, तम बताओ। बस हम भी बढ़िया। के कमा रही हो? किमे ना, मखा ले बात कर लूं, सिर्फ काम करके बैठी थी। अच्छा, बच रहे हो गर्मी ते? क्या के बच रहे हाँ, मरे जावां। ए, गर्मी की तो बुझे मत ना, कति जी लिकड़ता था, थनी यार कसर रह नहीं रही। के बात, थमने एसी कोने लगवा रखी के? लगवा तो रखी, उसकी गैस खत्म होगी, वो आज आओगा सांझ ने। चलो फिर तो थम तो गर्मी में ना मरोगे। हाँ, न्यू तो ले सै, काम करते होनी तो गर्मी लग गई सै। गर्मी में तो म्हारे बरगे गरीब मर गए। ए, इसी इसी बात ना कहा कर तू, मन्ने दया आ जा फिर तेरे पे। हे बेबे, कहनी तो पड़े ही सै, बता, तन्ने अपना दुखड़ा ना रोऊंगी तो मैं किसने बताऊंगी? ना, या बात तो ले सही है कहवे है। और बता तू, माँ ठीक सै? हाँ माँ, सब ठीक सै, बस गर्मी से ही परेशान हो रहे हैं सारे जने। गर्मी तो जी जी बस सब हो रही है। जमा न्यू कसूती आग पड़े है। अच्छा, अच्छा, मैं न्यू कहूँ थी। हाँ। मन्ने ऑनलाइन चार पांच साड़ी, दो तीन सूट देखे थे, ट्रेंडिंग में सै वे। अच्छा, अच्छा। और जब मैं ऑर्डर करूं तो फिर वो न्यू कह सै कि भैया एरिया में अवेलेबल कोनी सर्विस पहुंचानी। अपणा आले में? हाँ, बैकवर्ड रहेगा ना यो। हाँ, ले सै थोड़ा सा बैकवर्ड तो। हाँ। पर तो फिर भी इतना बैकवर्ड तो कोन्या भाभी, न्यू आ तो जाना चाहिए। एक कोन्या, वो मन्ने ऑप्शन आया करे ना उसमें वे कई। तो वो न्यू कह सै not deliver डालीवर, बेरा ना के कहवै सै। हैं? हाँ। फिर? तो मैं लिंक भेज दूंगी तेरे धोरै व्हाट्सएप पे, तो तू वो कर दिए, तू मंगवा लिए, तेरा तो फिर भी नजदीक ही लागे सै शहर के कने। तू न्यू कर दे, ऑर्डर कर दे और एड्रेस मेरा दे दे। ऑर्डर ही कोनी होंदे, एड्रेस फिर मन्ने इतना बदलना कोनी आता, मन्ने कोनी बेरा, इतना ज्ञान कोनी। अच्छा। हाँ। ठीक। कोई बात, तू चिंता मत करे, रुपये दे दूंगी मैं, तेरे भाई ने भेज दूंगी। ना, रुपये की तो के बात होती, दे दूंगी, मैं भी दे दूंगी रुपये तो, कोई बात ना। अच्छा, और घड़ी घुड़ी मंगवा ली तन्ने? ना, कोनी मंगवाई है घड़ी भी, मंगवा लूंगी, के ना तो घड़ी बिना दूध सूखा है मेरा। हे, ठीक सै, तो ऑर्डर कर दिए, याद करके मैं लिंक भेज दूंगी। भेज दिए, न्यू भी बता दिए किसी किसी, कौन सी कौन सी सै। हाँ, जो मैंने पसंद कर रखी है, वे ही भेजूंगी मैं, कलर भी, सारी चीज। ठीक सै। हाँ, तो बस तू मंगवा दिए, वे आंदे ही फिर आ जाइए के फोन कर दिए, तेरा भाई लेण आ जाएगा। ये तो गई थी मैं। फिर क्या हो गया? तन्ने याद कोनी आती के म्हारी? ना, याद तो आवे है, ले खैर तेरी ड्रेस पहुंचाण खातर तो ले आणा ही पड़ेगा। अरे, बहाने तो मिल भी जावेगी। हाँ, ठीक सै, तो ले आ जाऊंगी, तू कहवै सै तो। और दसाओ, बढ़िया है ना सब किमे? हाँ, सारे मौज माज में हैं, बालक जा रहे हैं स्कूल में। हैं। और मेरा ही काम कुम निमट्या ही था। सही है भाई। अर कोई उन्हें नणदोई ने कहिए, कोई ऐसी सस्ती सी मिलती हो कम रेट में, फिर भी वे तो डोलते रहवे सैं, उन्हें बेरा रहवे है, तो करवा दे तो एक एसी का प्रबंध। एसी? मेरे भाई ने कह दे, उसके भतेरे जानकार सैं, वो आप करवा देगा, उसने कह दे तू। यो तो नाट गया, न्यू बोले बीमार हो जावांगे, सारा दिन काम करां पसीना में, फिर बड़ जाएं एसी में तो बीमार हो जावांगे, तासीर खराब हो जाएगी, कोनी ल्याके देता। कह तो ठीक सै भाभी, के करेगी एसी का, रहण दे। न्यू तो बीमारी का ए घर सै, ज्यूकर मेरा सांस हो जा है, मैं बाहर गाम में काम करूं तो। बेबे, देख लो भाई, थारी दोनों भाण भैया की मर्जी सै, मेरो तो के चारो चालै है इसमें। कोई ना, तू माड़ा मन ना करे, मैं एसी वाला कूलर मंगवा दूंगी। हाँ, फिर ठीक सै तो। ठीक सै ना? ठीक सै। ले, ठीक सै तो फिर। ठीक सै, कर ले काम है। अच्छा, राम राम। राम राम। बता, म्हारे गांव में भी डिलीवर ना होते के? इसा तो ना होया करता, मैंने एक दफा मंगवाई तो है चीज, ले खैर ना होता होगा। सुत्ते होगे? सो गए? आँख लाग गई थी। के बात, तेरे को नींद आई? सो जाए। नींद तो मन्ने भी आवे थी। तो फिर क्या हो गया? फिर वो तो मन्ने उस धोरै फोन कर रही थी, रेखा धोरै। अच्छा। को नींद आई ना मन्ने। ठीक ठाक? बोलती सुना थी, हाँ, ठीक ठाक है न्यू तो। फिर मन्ने एक काम अच्छा ना लगा इसका तमन्ना का। क्यों, के काम अच्छा कोनी लगा? रेखा धोरै फोन कर रही थी, बोला, "दीदी, साड़ी है चार पांच तो, और सूट है मेरे पसंद आ रहे हैं, और ऑर्डर कर दिए तू, ऑर्डर ले लिए, आवे जब ले आइए मेरे।" ऑर्डर? हाँ, ये ऑनलाइन मंगाया करां फोन पे। तो फोन पे अपने इस बहू ने मंगाने कोनी आंदे होंगे, रेखा ने मंगाने आवें, वो मंगा दी। मंगाने क्यों ना आवे, न्यू कह, ये तो किते मंगा ले, अपना घरां भी दे जाएंगे न्यू तो, हैं? फिर छोरी पे मंगाने अच्छी बात कोनी न्यू। छोरी मंगवाने अच्छी बात कोनी? किसी बावली बावली बात करे तू। अच्छा। पीसे तो अपने लागेंगे। अपने क्यूकर लागेंगे? उड़े जाके वे सूट अर साड़ी सूड़ी तो पीसे तो छोरी ए देगी। तेरे समझ में कोनी है, मैं के कहूँ? छोरी उरे लेके आओगी सूट और हाँ। पीसे दे देगी। हाँ। तो छोरी न्यू देख लो, तो भाई 5000 का सामान ले आई है, छोरी ने 6000 दे दो, 7000 दे दो, ये ले, छोरी के पीसे भी आ जाएंगे और वो मांगे भी कोनी की। स्याणा न्यू के पार पड़या करे सै, न्यू बताओ थाम, हैं? तड़कै तमन्ना 50,000 का सामान ले लेगी तो 1 लाख रुपया आपां कड़े तै दे देंगे? न्यू क्यूकर मंगा ली, घर कोनी दिखदा? इसी बावली बात कर। और फिर एक बात और है, सर का बोझ पायां पड़ेगा, आपे समझ जाएगी। के पड़ेगा स्याणा, हैं? क्यों? सोचनी तो खुद ने चाहिए, गृहस्थी बसा रखी तो सै। इसने समझा दे ना, न्यू बेटा न्यू नहीं मंगवाया करदे। किम्मे चीज पसंद आ जा, रेखा कने फोन कर दे सब। और मैं तो एक बात और कहूंगा, तू कहिए भी ना, ना काम का न्यू सोचेगी अक नणद भाभी का मेल सै म्हारा, अर माँ कै तकलीफ हो रही है। यो कौन सा मेल है? मेल तो और घणा ही हो सै, हैं? हम तो कदे मेरी भाभी नै कहवां ना म्हारे खातर या चीज ल्या दे, न्यू ल्या दे, माँ नै ही कोनी कहवां हम तो तावली सी। न्यू है, बाहण बेटी नै देंदे आच्छे लाग्गैं, ना कि उस पै लेंदे। या बात मैं भी समझूं, अक बाहण बेटी पै लिया कोनी करैं, बाहण बेटी नै दिया करैं, फिर न्यू कह्या करैं ओड्डे सिर दे दे अर ओड्डे सिर ले ले। स्याणे, यो कौन सा ओड्डा हो गया? सारी हाण छोरी लेके आवै बहू खातर सामान। तो छोरी लेके आवै ना, जब जावै, दे दे उसनै, ये ले, बहाना होया तो स्याणी। अर छोरी का ले लिया ना, तो इसा न्यू समझ ले पाप होया तो। जिद्दे तो कहूँ, जो जिसनै चीज मंगाणी हो, सामान की, तो आड़े मंगवा ले, प्रदीप पै मंगवा ले, मेरे पै मंगवा ले। प्रदीप पै मंगवाण की बात या है, अक वो बालक सै अपणै, बीरबानी बीरबानी की भाषा समझ्या करै, तन्नै कोनी बेरा। अर कई बै कोनी कहा जा, हाँ, नाण प्यारा हो सै, उस बहू कै आगै अपणी सारी फरमाइश कर दे है, तेरै आगै कोनी बतावै। इस बात नै समझै ना तू। इब काल ध्यान कर लिए, रेखा जो लेके आवै ना, उस तै 1000-500 फालतू दे दिए। ये ले, उस रुपये भी कोनी लागेंगे, और न्यू भी जब ले आई सै, उसका भी मान रह जाएगा। ठीक सै ले, कमाणा तो इन्नै ही सै। कमाणा इन्नै सै और करणा इन्नै सै। दूसरी बात, जा पै किमे कहवांगे तो छोरा भी बांगा हो जाएगा अक मेरी बेबे तो ल्यावै और म्हारे बाबू कै दर्द हो सै। ठीक सै, मैं तो कहूँ ना, मन्नै के आंट सै फिर। आपां क्यों बुराई लेवां, छोरी जाणै, ये जाणै, ये ले। बस तो, हाँ, इतनी बात सै तो मैं कोनी कहूँ बीच में, जाए तो मैं कदे फोन ना करूँ छोरी धोरै, बेबे तू आ जा, ये इनका जी करै ना जब बुला ले। फोन करण की बात कोनी, फोन तो करया कर, राजी खुशी पूछ्या कर। न्यू तो पूछ ल्यूँ हूँ, आण की कोनी कहंदी मैं। आण की भी पे कह्या करै। तो चलो ठीक सै ले, बल्कि तू तो भाग आली सै, तेरै बहू इतनी भली आ रही है, अक आपे बुला ले है। हाँ, या बात तो ठीक सै स्याणा। ठीक सै, जा, मन्नै भी आराम करण दे, तू भी कर ले। या ए बात थी के? या ए बात थी, और के? वो खामखा के बात नहीं थी तन्नै। हाँ, नींद खराब हो गई होगी। और राख लाई थी तो। देख्या सूट? सही फिटिंग आई। और तो फिटिंग तो आणी थी, तू जो सिमा के ल्या रही है। और इब काल मैं खाली सिमा ले चालूं, कई बार कह ली। यो डिजाइन करवाया कि ना एक आधा सूट में? करवा राखे हैं, इसे भी करवा राखे हैं डिजाइन, और जो तन्नै भेजे थे ना, वे भी करवा लिए सारे। फिर तो ठीक सै। Our new कह्या करैं, ऑनलाइन कपड़ा अच्छा ना आता, बढ़िया आया कपड़ा तो। है ना, और साड़ियां का भी कितना बढ़िया है। हाँ। सॉफ्ट है बिल्कुल। फिर कितने रुपये हो गए उनके? हाँ, और तू रुपये देवेगी जब मैं लूंगी, बावली। के बात, ले ले रुपये, मैं दे दूंगी। ना, बस अपणे रुपया नै अपणे धोरै राख। मन्नै किमे ना तेरी नकदियां की जरूरत। मन्नै तो बस तू न्यू बोलती बहुत अच्छी लागै, मीठी मीठी। न्यू बोली जाया कर मैं तो। मैं तो न्यू कहूँ सूं, भगवान करै इसी नणद सब नै दे। और इसी भाभी सब नै दे, है कि नहीं? ओहो, ये नई बनवा ली के? ना, नई तो कोन्या, ये वे हैं, बस इनमें घुंघरी घुंघरी लगवाई है लगता है। बेरा ना किमे सुथरी सुथरी लागै हैं। बस इनमें ये घुंघरी लगवाई है लगता है, और तो किमे अलग कोनी, वे पुराणी है। म्हारा तो कित का ब्योंत सै, देखिए, पाजेब भी कोन्या पैरां में। कोई बात ना, तेरे पै इसी पहरी जा, कड़ै पहरी जा तेरे पै पाजेब। पैर तो आपे ही ल्यूं, होवे तो सही कोन्या, कित पैर ल्यूं बता। सबका एक जिसा ब्योंत ना होया करै, सहज सहज हो जाएगा थारा भी। कोई ना भाभी, मेरे भाई का खेती बाड़ी का काम सै, इब कड़ै फसल बढ़िया हो जाएगी, जब बनवा देंगे तेरी भी। बेरा ही ना, कौन सी साल फसल अच्छी होगी, जद वे बनेंगी। तू न्यू कर, ये दे दे मेरे तै, कोई दिन मैं भी शौक साध लूंगी, फिर मेरी बनेगी जब तेरे तै दे दूंगी। ये दे दूं? और के? भाभी। कोई बात ना, तेरा जी ना करता तो। खुद के रुपयां तै शौक पूरे होया करैं, न्यू मांग्या तो पार थोड़ी पड़ै। ना, किसी बात कहण लाग रही है? कोई बात कोनी, तेरा जी करै है तो तू ले लिए, ये ले ले। ले। मेरे धोरै तो एक जोड़ी और भी पड़ी है। हाँ, तो वे तू पहर लिए। ये कोई दिन पहर कै उल्टी दे दिए मन्नै, अच्छा? हाँ, दे दूंगी, मेरी बन जाएंगी जब। हाँ, पर ले, मैं खोलूं तावली तावली, तेरे तै ना खुल रही, बहुत घणा टेम लगावै खोलण में। हाँ। अब ये के ल्या दूं तेरे तै मैं जो घरां थी। फिर इनको के हो रहा है? मेरै पसंद तो ये है। देखिए, के सुथरी लागी सै। अर तेरा तो पाँव में ढीली भी थी, मेरा तो फिट आई सकती। ये पहर ले सो। के बात, तू राजी कोन्या के? ना, इसी कोई बात कोनी, सुथरी लागै है जमा ए। है ना, देखिए। दूसरी और दे। दूसरी भी? ओ, एक थोड़ी पहरूंगी, बावली बात करै तू भी। अच्छा। और? कोई बात ना, ले, दे दूंगी। वो घड़ी दी थी पिछली गेड़, वा कित है? वा तो मन्नै धर दी, वा तो धरी है अलमारी में, इब आज पहरण ना पाई। अच्छा। हाँ। कित तै दे आई उसने? कित दे कै आऊं थी? ले। दे के ना आई किसे ने भी। मन्ने धर राखी सै, मको काम का टेम पे ना पहरूं मैं, ऊं पहर लूंगी। मन्ने ये कदे ना काढ़ी थी नंगे नंगे पाँव के। फिर नू मेरा जी दुखा होगा मेरा, फिर ले ले फिर ना, कोई बात कोनी, मैं वे जाती जाती वे उसी ले लूंगी। देखिए, ईब लागे सै पैर तो। बहुत सुथरी लागे भाभी। कोई बात ना, तू ए ओढ़ी पहरी, म्हारे सुथरी लागेगी, न्यू कहेंगे फला रेखा की भाभी, रेखा की भाभी। और फिर मैं सबने बताऊं ना गी, अक मेरी ननद ने दी है मेरे ते। बताओगी? तो? ठीक सै। प्रदीप है। बापू। हाँ। ले 1000 एक रुपये दे बस। 1000 रुपये? हाँ। के करेगा? बापू, कोनी, वा कूलर की मोटर बोल गी। कूलर की मोटर तो बोल गी बेटा, गर्मी पड़े है। वा बात तो ठीक सै। मन्ने ये ले आवांगे, 2 सीजन की होगी गारंटी। और या छोटी सी किमे बाल दिन दी। मोटर की? बड़ने वो कर देंगे, चीज दियूंगा कबाड़ में। नई मोटर मिल जाएगी। हाँ। मन्ने सोचता मैं कूलर ए और लिया। कूलर तो सही पड़्या है, बाडी तो। बाडी तो सही पड़ी है, फिर या बाडी भी गली पड़ी है, कोई नहीं, पानी या तले टपका आधा तो, और करंट और मारेगा। मेरी बात सुन लियो, पानी घालण की चीज सही है, पानी घलेगा ना, वा चीज तो जर पकड़े ही पकड़ेगी। अगली साल वो इतना पुराना हो जाएगा। नू नए नए कूलर की जाए पैरे चल पड़्या करेंगे। चलो, नू था बहू के क्या नहीं? हैं? बहू के क्या नहीं? ठीक सै, डॉक्टर टीका लगाएगी, बेरा नहीं मन्ने तो। टीका के लगाए, बहू तो कई दिन है बीमार होई ने। हिसाब से समझ नहीं आता, के होया, के नहीं। ठीक ठाक रहा है, असल में किमे लू चाले है। 1000 रुपये तो फिर ले के देने पड़े, मैंने भीतर तो रखे, तू ले लेगा के? अलमारी में ना तारा धरया ढेक्या, ताम ही जानो। ले आऊं। एक बात और भी है। हाँ। रेखा ने बुलावां, के करां? रेखा ने बुला लो भाई, तेरी माँ भी कहती मेरे ती, अक बोल्या, मैं तो एकली काम में दुखी हो रही हूँ, और तम बाबू बेटा देने बोलने। मखा इब हम तेरा गोबर गेरां के, नवेली में गोबर गेरने नहीं, फिर भी तेरा ध्यान तो दे लो। और के बाबू, माँ एकली दुखी हो जाए घर का काम में, तीन चार दिन भैंस होगी, इनका भी करना, अर फेर घर का भी करना। फिर सोचे के, फोन करके छोरी ने बुलाए ले। फोन करना पड़ेगा, पूछूंगा मैं एक बारी उसने, के कहो है, के ले, नहीं। तने पीसे लेके दूं के मैं? पीसे लेके दे दे बाबू ना। ठीक है, पीसे लेके दूं। और एक काम और करिए। के? अन्य नहीं, बैठे ते एक सरका की बोतल लिए। वो क्यों है? तने बेरा है कोनी, जामण का सरका, रोटी खाया पाछे थोड़ा ले ले, ठीक रहे, हाजमा हजम हो जा, खाया पिया, ना तो यो पेट पे धरया ही रहे, कोनी हजम होता। आजकल वो काम तो सही कोनी, पहले डे काम करया करे, दमड़ दमड़ खाया पिया हजम हो जाया था, ये बात धरया रहे। ठीक है, पीसे ले दूं तने मैं। मन्ने फिर नहाना है बाबू, मैं भी नहा ही लूं फिर एक बार। नहा लिए फिर, नहाण में के हो रहा है? माँ, माँ ए। ए हाँ। हाँ, मेरा सिर भड़का सै, सारी देह में भड़कवा लाग रही है। आए फिर दवाई लिया और। देखो ना एक बार, दिखा बुखार चढ़ रहा है कि। आए बुखार तो सही। जमा सिर का माँ मन्ने कती भी। के करूं मैं भी जमा दुखी हो ली काम में। एकली पे इतना धंधा बना तो आज कोनी। मेरे भी बुखार चढ़न हो रही सै। एक काम करो। के? जीजी कने फोन कर ल्यो। रेखा कने? हाँ। आए, तू ए कर ले बेटी। होगा तेरे धोरे फोन आड़े, मिला ले। तू ए कह उसने। ठीक है। हेलो। हेलो। बेबे राम राम। राम राम भाभी। और ठीक हो? हाँ, बस ठीक है सां। लेटी लेटी के आवाज ना आओगी, उठ के कर ले बात थोड़ी सी। ए, आवाज तो आ रही थी, पर ले। बैठ जा। के हो गया? किमे ना, आसंग कोनी मेरी तो, मैं नू कह थी दो चार दिन आ जाओ ना, मिल जाओ। ना भाभी, मन्ने तो कोई टेम ना, मेरे तो ना आया जा, एक बार बालक स्कूल में जावे है। नो सै, माँ पे सारा दिन काम कोन्या बने, तो थम मेरी थोड़ी सी देखभाल कर लियो, अर माँ काम कर लेगी। माँ मेरे भी लागी रहे अर काम भी करे घर का अर घेर का। कोई बात कोनी, अपनी बेबे ने बुला ले। के कैसे? एक बार माँ तै बात कर। के माँ तै बात करनी होती? कर ले। हेलो। हाँ माँ, राम राम। राम राम बेटा, ठीक सै के? मैं थोड़ी हाण में करूंगी माँ फोन, बिजी हूँ थोड़ी सी। बाय। हाय, हाँ। काट दिया उसने तो, उनको थोड़ी हाण में करूँ सूं माँ, मैं थोड़ी सी बिजी सूं। के बोली फिर वा? नाटगी माँ, न्यू बस मेरे तो बालक स्कूल में जाऊं। नाटगी? हाँ, यो तो करड़ा ए काम हो गया तमन्ना, मेरे पे तो इतना धंधा को बनने नू, इतना काम मैं करी गई कि मैं तो गर्मी पड़े और मैं और खाट में घल जाऊंगी। नू कह सै तेरली बेबे ने बुला ले। बेबे ने बुला ले? देख ले बेटा, तेरी समझ में आवे ना जो कर, कर ले। देख, मेरे पे तो इतना काम बने कोनी, मैं तो कति तंग हो ली। बेबे ने कित तै बुला लूं माँ, वा तो साथ जा रही है, कड़े आवेगी। आए बेबे, फिर यो तो करड़ा काम हो गया, बता के करां इब? तू दवाई फेर लिया, कह दे प्रदीप ने, ले जाएगा दोबारा, आराम हो जा तावला। थम ही कह दियो थारा बेटा ने। ले, मैं कह दूं। दवाइयां तै कति आराम कोनी, ना मेरी बैठण की हिम्मत। और किमे खाया सै कोनी तने? किमे खाण का ही जी ना करता माँ, के खाऊं? आए, खिचड़ी बना रखी सै, कह तो ल्या दूं तने, खा लिए थोड़ी सी। ना, ना, माँ, उल्टी पड़न हो जाए, इनका दलिया खिचड़ी का नाम ले जो। आए। ले जाया मैं भी कामड़ा। अरे प्रदीप। हाँ। कित जा सै, पाछे जाइए, नू कर। बूजी धोरै फोन मिला के दे मन्ने एक बार। तेरी नानी धोरै बड़ी चली गई वा, उरै आण का तो टेम ना लग गया उसने। फिर के बात होगी, कोनी होगी, पहला उनने फोन करियोड़ा होगा, मामू होर ने। कौन सुन ले, सामने लगावांगे। फिर आठ का काम हो, उड़े जाना चाहिए ना। या बात तो ठीक है माँ। मिला सै के? घंटी जाण लाग रही है। हेलो। हेलो। ए, आवाज कोनी आंदी, कित बड़ रही है इसी तू? हेलो। बेरा ही कोनी, हट के मिलाना पड़ेगा। के हो गया, कोन ठाया? आवाज तो कोनी आंदी। लाइव जाए घंटी, कर ले बात। मन्ने काम जाना था, वार करा। हेलो। हेलो, हाँ माँ। हाय रेखा, ठीक सै तू? हाँ, ठीक सूं। मैं नू कहूं थी, तन्ने तो टेम ए ना था किते लिकड़न का, नू कह थी 2 मिनट का भी टेम कोनी माँ। फिर सै कोन्या। अच्छा, मेरे तै बात करण का भी टेम ना था तन्ने तो, तेरे मामा के जाण का बड़ा टेम लाग गया तन्ने। फिर माँ, थारे क्यूकर आऊं? तम आंधी है मेरी सारी टूम, किमे पहर लियो वो धरवा ले, अर इतना इतना बाटला थारे ल्याणा पड़े मन्ने। हैं? नंगी पुच्ची करके भेजे, छोरी ने कोई दिया करे, लिया करे। हाँ, ये किसी बात करे तू? मन्ने कुण सा दिन के ले लिया बेबे तेरे पे? बस ठीक सै माँ, घणी सी मैं किमे ना कहूंगी तन्ने, तन्ने सारी बात का बेरा। हे भगवान, तो तेरी भाभी बीमार हो रही थी, तो आ जा रे। बेरा वा जिसी बीमार हो रही थी, आंधी है, या चैन करवाई सै या करवा ले वा। अच्छा, ज्यां तै कोनी आई तू? बस ज्यां तै ना आई, न्यू समझ। फिर बेबे, मैं तो तन्ने कह्या करदी, क्यों ल्याया करदी इतना? ए माँ, ठीक सै, इतनी बात करने का टेम कोनी, बाय। ठीक सै बेबे। ठीक हो है। काट गई। नू कहा, मैं तो कोनी आऊं, थारा आऊं ना, जब किमे न किमे लेके आणा पड़े सै, अर वा मेरी भाभी, इब मेरा यो ल्या दे, इब यो ल्या दे, मेरी तो आयोड़ी की टूम भी धरवा ले सै बोले वा। टूम भी धरवा ली छोरी की? वो कौन सा दिन है? मेरे ती तो ना बताई किसे ने। भाई, तन्ने क्यूकर बेरा पाटा था? तन्ने कोई बतावै जिद्दे, और मैं क्यों भूंडी हूँ भाई थारे बीच में? वो तो थारा काम सै। ये सारे भूंडे हो गए, हैं? और छोरी गदर दिन नाटगी, और सारी रिश्तेदारियां में कहोगी, नू नू बन रही है। भाई। तमने तो बदनामी करवाणा तै सिवा किम्मे काम कोनी। अरे, मैं छोरी ने नाट्या करदी जब तो वा भी ना मेरी भाभी सै, फिर मैं बीच में नू बता, फिर क्यों फाचरे ठोकूं इनके? तू और बड़े आडे खुट्टे गाड़ दे, या बात का ना की बेरा तने किमे भी, या बात तड़के कितनी बेरा पड़ेगी। मन्ने के बेरा, मखा बेरा होगा प्रदीप ने, या इतनी चीज मंगावै सै उस पर फोन कर करके। इतनी चीज मंगा, और क्या क्या मंगवा रखा है? अरे भाई, ओड़े कोनी, लत्ते और जूती सब किमे ओड़े तै मंगाया करती छोरी पर। नाश हो जाए थारा। देख ले, या बुराई आखिर में उसने तो वाए बा टाल करनी थी फिर तो। ना, के बात, या 2 महीने हो कोन, उस तै पहला आपके घर न चल जे। ओड़ा तो बैग ठोक के ले गया हुआ है। पूरा घर ना किमे जरूरत हो तो हमने बताओ, हम ले देंगे। और मैंने या बात भी कही थी, प्रदीप पे मंगवा ले, मेरे पे मंगवा ले, हम ले देंगे। छोरी ने क्यों सेध्या करा है? बोली, "माँ, उड़ा बढ़िया चीज मिला, सुथरी मिला सै।" हाँ, बढ़िया मिला उड़ा तो, जमा ओरिजिनल ले उड़ा बना है। इब देख ले। घटिया बाहर सारे। कितनी आंट लाग रही, वा तो कोनी आवा हटके ने। वा कोनी आवा इबे, थारे लक्षण से कोनी आवा। ठीक सै वा। छोरी तो ले ठीक सै आपकी जगह, फिर गलती उसकी भी सै, नाट जांदी वा, क्यां खातर ल्या के देती। देख ले, या उल्टा चोर कोतवाल ने डाटन लाग रहा है, नू कोनी आपकी कमी दिखती हो किमी। भाई ठीक सै, गलती तेरे भी ले आई होगी काजे सूट, तू भी घाटा ही कोन दिखती मने। अरे मेरे ले आई ना, मैं तो पीसे दे दिए, छोरी ने कदे ना राखे। ना फिर तू उसकी छोरी लियावै है और तू उसने पीसे देवै है। इस तरह तू आड़े तै लिया करे। अरे मन्ने कदे उसते न्यू कह, मैं तो न्यू कहा करती, मन्ने पाप में ना गेरे बेटी, मैं तो मेरे आप पहर लूंगी, तेरे मामा का तो घणे ले आऊं सूं। मेरे खातर तो कोई कोन ल्यांदा। अरे भाई ठीक सै, के कहूँ, हमें कुलड़ी में गुड़ फोड़ो, समझ में आएगी, बेरा मन्ने सारी बातां का, अर मन्ने करने दे उसका बात है। अरे मैं तो किते कुलड़ी में गुड़ फोड़ दी ने, हैं? मन्ने तो बुराई मिलनी ही थी। पहली बोकरा दुख था। ले। के करण लाग रही है? गोली लेऊंगी, आसंग कोन्या कती भी। तू गोली सल्फास आली खा ले ना, कटे तेरी रहंद। के बात, नू क्यां तै बोलण लाग रही, इतनी दुखी होगी मेरे तै? अरे दुखी, तेरे तै दुखी कोनी, तेरी नीत तै दुखी हूँ, तेरा व्यवहार तै दुखी हूँ मैं तो। वो छोरी पै चीज लेण की तन्नै के जरूरत थी? बता, वा आज मामा के जा खटगी झोला लेके, वा उरै कोनी आई रे। तो मन्नै उस तै कही थी, बेबे तेरे सारे रुपये दे दूंगी मैं, जो जो सामान तू लेण लाग रही है उनके रुपये तन्नै मिल जाएंगे फसल आण पे। मैं के फ्री में लाई है, उस पे मंगवाई है? के बात है, तन्नै क्यां की जरूरत थी, हैं? ये जो तू ये पजेब उसकी छोरी की ले ली तन्नै, ये नहीं बाहर तो इस घर में तू अच्छी कोन लागै, हैं? तो उनकी भी मैंने न्यूए कही थी, तेरी बनवा दूंगी तेरे भाई पर तै। मैं देख एक बात बताऊं के, घर गृहस्थी की सबसे बड़ी या बात सै, जै इस नीत तै लुगाई चाल पड़े ना, तो घर बस जा। ओढ़ना पहरना वो चाहिए जिसके रंग चाह हो, अर उस समय पै अपणे जेब में रुपये हो, अर नहीं तो ना उधारा लेके कितना रंग चाह कर ले, फीका लागेगा, क्योंकि बराबर या जिसती दे रखे ना, स्यान गिणावैगा अपणे। थारे आगे के कही है उसने? उसने नू कही है, माँ तम तो लेण तै गए दूर है, मेरा झाड़ा ले ल्यो हो। मेरी भाभी ने ना दो तीन गेड़े आ ली, बोल्या, मेरे घर तै रुपये लाग रहे हैं सारे, अर उरे लड़े हैं सारे मेरी गेल। अर इब वा छोरी तेरे लखणां कारण कोनी आवे। करवा दिया होगा आना जाना बंद है। आना जाना क्यों बंद करवा दिया? अरे सच्ची हो गया, ये छोरी तो आवे तो नू, तन्ने 5000 रुपये की चीज मंगाई, तो उसके 6-7 हजार रुपये जो देंदी ना, फिर तो नू भी कहंदे लागे जब रुपये दी सैं, फिर भी है ना, स्यान तो गिणावे गिणावेगी। अक फलानी चीज भाभी तक मन्ने लेके दी, इसतै अच्छा गाम में दुकान सै, नी मेरी गेल चाल पड़ बाजार में तो मैं दुआ ल्याऊंगा। हाँ, तो मैं मानू, मेरे थोड़ा सा लोभ लालच आ गया था, पर इसका मतलब यो ना था कि मैं उसका आना जाना बंद करवाना चाहूँ थी। उसते आना जाना तन्ने बंद थोड़ी करे है, तू तो बुला के राजी सै, अगली कोनी आके राजी होती, बेरा जाणदे तेरे खसम बनेंगे। तो कोई बात ना, तो मैं बात कर लूंगी, मैं समझा दूंगी बेबे, मैं आगे तै इसा कोई लोभ लालच ना रखूं। मेरी बात सुन, तेरे ती है ना उरे खाणा पीणा में या किमे काम का बाबत हमने किमे कही है कदे? कोन्या कही। नहीं कही ना तो सैनी मेरी बात सुन ले, हाथ जुड़वा ले। आगे तै ना छोरी आओ चाहे, वो तो के बेरा के के बारा सर के के सा उसका हो रहा है, किसे चीज का नहीं, अपना मन नहीं भटकाओगी। बस अपना जिसा रूखा सूखा है ना, इसे में काम चलाना पड़ेगा। और फिर भी तेरी कोई डिमांड सै, चाहे हमने म्हारे हाड बेच के आणे पड़ी हो, तो भी तन्ने वा ल्या के देंगे, लेकिन किसे पर मंगाओ नहीं की चीज। या बात आगे पल्ले गांठ लगा ले। ठीक सै, कोन्या मंगाती मैं। हाँ, और मन्ने किमे ना चाहिए। चाहिए तो क्या कोनी ले, जरूरत की चीज तो लेणी पड़ेगी। फिर ये थोड़ी है कि मतलब किसे मंगाओ, और मंगाओ तो फिर पीसे दे दो। ना, और ना। छोरी पे तो जमा ही नहीं मंगानी चाहिए। नहीं, अपना ब्योंत देख के ही काम करूंगी मैं, मैं कर लूंगी जीजी तै बात। ये कै रुपये कह रही है, मन्ने बता दिए, वो रुपये छोरी का खाता में गिड़वा देंगे। मैं ये उल्टी दे दूंगी। क्या दे देगी उल्टी? मंगावड़ी चीज उल्टी नहीं दिया कर कदे भी। ठीक है। हाँ, ये अपना घर ना आएगी, जो आएगी, उसके रुपये मन्ने बता दिए, बाबू पे लेके रुपये और खाता में गिरवा देंगे। ठीक। हाँ। कर लूंगा बात है। कर ले जो किमे काम करना है। आगे ध्यान रख लिए, मन्ने नहीं सुण जा क्या बात। हमारी पूरी टीम की तरफ तै आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई, लालच बुरी बला हो है। और दूसरी बात हम तो एक और कहांगे कि म्हारे इस बहू का तो समझ में आ गई है, समझ तम भी लियो। जै घणा लालच करोगे ना तो न्यूए बनेगी, जिस दिन जरूरत होगी ना उस दिन छोरी आओ कोनी। और दूसरी बात, छोरी का तो कदे भी नहीं खाना चाहिए। जिसने छोरी का खाया ना, उसका नाश होया है भाई। बिल्कुल। हाँ, एक बात कहूंगा, अक बाहण भाई में फर्क नहीं, मर्याद एक सी हो सै। जब भाई ने जरूरत हो तो बाहण मदद कर दिया करे है, और बाहण ने जरूरत हो तो भाई मदद कर दिया करे। फिर उसका मतलब यो कोनी होंदा कि उसका उल्टा ना लौटाओ, उसका वापस करो। क्यों? अक प्यार, प्रेम, मेल जोल तो जिब्बे रहेगा, एक दूसरे पे लेवांगे, टेम पै अगले उल्टे दे देंगे। और जब खा के डकारी नहीं करांगे तो न्यूए बनेगी जो वीडियो में दिखाया है। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।